हेलो फ्रेंड, मैं नीलू लोक गायिका गीत अपने यूट्यूब चैनल पे स्वागत करती हूँ। और मैं जा रही हूँ एक मस्त मजेदार गाली गीत गाने। आप लोग को जरूर पसंद आएगा। और मेरे वीडियो को दोस्त राधे राधे, मेरे वीडियो को लाइक सब्सक्राइब करना दोस्त। राधे राधे, राम राम। और जो फेसबुक से देख रहे हो पेज को फॉलो करे। आप सबसे यही मेरा रिक्वेस्ट है। राधे राधे दोस्त, राम राम। आयो दादा कैसन पंडित के चरित्र बा। आयो दादा कैसन पंडित के चरित्र बा। आयो दादा कैसन पंडित के चरित्र बा। पोथियो ना पढ़े आवे घुसे मड़वा के भीतर बा। आयो दादा कैसन पंडित के चरित्र बा। आयो दादा कैसन समधी के चरित्र बा। आयो दादा कैसन समधी के चरित्र बा। गहनो ना लैने घुसे मड़ावा के भीतर हो। गहनो ना लैने घुसे मड़ावा के भीतर हो। आयो दादा कैसन समधी के चरित्र बा। आयो दादा कैसन समधी के चरित्र बा। आयो दादा कैसन भसुर के चरित्र बा। ताग पात घरे भुलाइन घुसे मड़वा के भीतर हो। ताग पात घरे भुलाइन घुसे मड़वा के भीतर हो। आयो दादा कैसन भसुर के चरित्र बा। आयो दादा कैसन भसुर के चरित्र बा।